हाँ तब भैया एक जनी बाड़ी उनका नामवा कुछ अलग बा, अब नाम ना ले मुतना। यूट्यूब पर वीडियो बनावत रही कि यूट्यूब पर फेसबुक पर उनकर हर जगह वायरल चलता, ट्विटर पर तो ट्रेंड करता। पहले कहत रही कि यूपी में का बा, फिर कहले बिहार में का बा। ए भाई देखो ऐसा छा गई बड़ी नु कि इनकर पाकिस्तान के न्यूज़ चैनल पर इनकर वीडियो चलता। भाई ऐसा आदमी तो हम जिंदगी में कबो ना देखले रही। मतलब कि अपना चर्चा में रहे खातिर कुछ वो कर सकेली, चर्चा में रहे खातिर खर्चा ना कर सको। इनकर वीडियो हुए काफ़ी बा, कोनो इनकर एगो पोस्ट काफ़ी बा। आई है बिहार के बिया के बड़ी यूपी में आ जाना घड़ी कहले रही न कि यूपी में का बा, वही घड़ी बियाहो कैले रही। सोचो अब तू ही लोग सोचा भाई कि कहाँ से कहाँ पहुँच गईली। दादा ऐसे बेइज्जती करवल जाला, बेइज्जत काहे खातिर हो तड़ुए दबता है।